निजन रंजन सकट विभंजन चंदन यन हरि अर्पित रंजन निजन रंजन सकट विभंजन चंदन यन हरि मंजुल विद्या विदर्पण पाहि हर देव निरंजन मूर्ति धर कश्यप सुकर मूर्ति धर कश्यप सुकर लिखिले जय रामम जगन्नाथम सूर्यवंश समुद्भव राजा धीराज देवे संशेष छत्र विशोभितम अंजनेयं दियं संतं सर्वग्रीवाण वन्दितः कुर्वन्तु मङ्गलं सदा प्रदानं च नृपस्यत प्रजा ननास कौन हम नृत्य दक्ष बाबू आज्ञा सर कर बाबू आज्ञा सर चंद्रमणि बाबू आज्ञा प्रफुल्ल बाबू अतुल बाबू सर काल विलंब न करी निज निजर स्थान निरूपण करी शांति श्रृंखला को बचाई रखी उपवेशन करवा हूँ भाई एटा मो प्लॉट ना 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 आराई बिटा मो से प्लॉट न जान मशीन अन्य प्लॉट रे चाष कली फेर माडा खाइबे पटिगनी परमार्चनीय विदग्ध कला प्रेमी शत्रुवर्गे स्नेही कल्याणमयी पुराण तोषिणी उत्कलिया माँ माने भौणी माने तथा श्रद्धेय श्रद्धेया कुना कुनी छोट छोट पुओ झियो सर्वप्रथमे क्षुद्र कलाकार रूप में आपण मानक सम्मुख में नारायण पवित्र दरबार उपर दंडायमान हेबा मात्रे समस्त जन नारायण पदार बिंदरे भक्तिपूत पुष्पांजलि अर्पण करी आरंभ करने को जाइछि पाला कार्यक्रम अयम आरंभ चमत्कार तबे
जगतर नाथ जगन्नाथंकर अभय चरण कंजरे भक्ति पुष्पांजलि अर्पण करुछि। जय विश्व नियंता परम कारुणिक भगवान जहांकर चरित्र चित्रण करने को जाई मुनि ऋषि माने मध्य थकी जाइछंती। आमे बा केते मात्र आमे निमित्त मात्र आमे बा कोन तांको विषय रे आलोचना करिबा। हां ताकर आदिओ तो अछि जे तमे कोन कहबो होता बाबू अनेक समय धरी आपण को जगन्नाथंक ऊपर अनेक ये पुरी ऊपर जगन्नाथंक ऊपर नुह ना ना पुरी ऊपर अनेक तथ्य दे जाइछंती नहीं ता भीतर कोन गोटे बाकी अछि कोन द्वार कोथिले कोन सातटा दूर द्वार नहीं हाँ जेते गुड़ाक बाहासबोट गालू गालू सब पाइबे ये होता बाबू पालारे जेते मिछ कथा सब पाइबे होता बाबू पालारे नहीं तबे वास्तव कथा आमे समस्ते जानिछंती पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारि द्वार जदि दिग अनुसार निरूपण करा जाइछि ताले चारिटा द्वार निरूपण करा जाइछि जदि सेमिति आमे धरंती दिग अनुसार दिग केते दिग होउछि 10 दिग होउछि 10 जसवंत साहित्य पान कहिले ये रखिला 10 बाट लगाइला को बाट जति दरकार बाट होउछि 10 बाट 4 नुह जगन्नाथ ये पुरी रे आमे जगन्नाथ को देखुछंती पुरी रे जगन्नाथ को देखुछंती से जगन्नाथ किए जगन्नाथ तो जगन्नाथ पर जगन्नाथ किए से जगन्नाथ बापा किए जगन्नाथ बापा मु करता से जगन्नाथ मां किए आधार कार्ड तक देखिछि ताले से केमिति जगन्नाथ जगन्नाथ ताले से केमिति जगन्नाथ बोली हमें प्रमाण पाइबा हां मला आशा दीदी पाकु दिबा आधार कार्ड से बाहर करिवे जन सेवा केंद्र को दिबा एते कथा हां होता सारा पाकु चोका बोली कहू छी जगत ये सारा जगत कहूची जगन्नाथ होचंती चक्का आखि चका चका एटा समस्ते कहंती हो नहीं किंतु आपण मानकर हाड़ीदास कहिले हरिदास चंपापुर हाड़ीदास कहिले जगन्नाथंकर आखि नाही हेलो धन बापा ताळ पळेबारे सिए कोन मिछ कथा को दे ई आहुरी मिछ थई रे कोन हला जगन्नाथ आखि नाही मु आई कोन दिबा र जगन्नाथंकर आखि अछि आखि अछि अंतर्त मानसर संत तुलसीदास कहि देले खाली 14 अक्षरी मन गढ़ा पद गाइबो हो होता बाबू तमे भाबुछ कि बाहासबट गालू मारी की पाला गाई की पळेबो ये पति पुओ नहीं छोड़ेगा तुझे हिंदी बोलता है र ये पति पुओ सहजरे कहा को छाड़ेनी तमे भाबुच मु किछि कहूनी मु किछि कहेनी सहजरे कहा को कहेनी काली कोन कहलो मु नागानंद नाटक गाउथली मु केतेटा श्लोक गाइछि तुमको गुआडे मो घर को डाकी कि मटन देई कि तमठु मु बही लेखिथली अच्छा अच्छा तुमको मटन देकिरी मु बही लेखिछि तम पाखुरु नहीं कहउतिले तम पाखुरु जदी बही लेखिछि तमे आसिलो सेही बहीटाकू 14 अक्षर रे ओडिया पदरे 14 अक्षर रे गाइकिरी पढैलो क्यों तमे जदी मते बहीटा देइथिलो मु काली 37 टा श्लोक गाइछि हेलो बाप ये सारे गणित रे नागानंद नाटकमरु 37 टा श्लोक गाइछि आउ थिला ना
तमे जदि गोटाए श्लोक गाई थांतो मु जानी थांती तमे ठीक बहिटा देछ नाटक हेटा संस्कृत काव्य काव्य संस्कृत काव्य नाटक जदि संस्कृत श्लोक नहीं आपण माने जेति की काली पाला देखुतले आपण माने समस्त सुनिथिबे मु काली श्लोक ऊपर केवल पाला गाइछि संस्कृत ऊपर पाला गाइछि बास बास ओडिया पद मोर बहुत कम थिला ठीक कथा पूरा मंच पूरा ये प्राचीन मंच गौड़ पाटणा मंच प्राचीन मंच प्राचीन ये दर्शक नहीं प्राचीन श्रोता पुराण को शुणी शुणी श्रोता माने पुरुणा है पुरुणा श्रोता माने आपण माने पालार अंदी संदी सब किछि जानि छंती आपण को पाखरे मु नुआ कोन कहिबी जहा कहिबी से काव्य नाटक रु कहिबी आपण माने समस्त सुनिथिबे काली होता बाबू आसिले सेही नागानंद नाटक हमकु ओडिया रे सरलीकरण कर देकिरी पळेई गले बास बास की ता भितरे जदी किछि रहस्य लुचि किरी थिला सेईटा कहिथिले हुए तो पति पुओ खुशी हेई थांता कुआडे गला ओ होता बाबू कुआडे गला तम कथा सारे से खाली दुटा जाइचंती ले थक एमिति बाहास गोटो गालू करिकिरी तमे पैसा नौचो आ तम पेट खराब हो कोन मो पेट खराब हो हाउ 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 से खा दुटा भलो रे काटी गना तबे शरद बाबू हसुचंती तबे कथाटा जगन्नाथंकर वास्तव रे आखि अछि ना नाही आज्ञा हाथ अछि ना नाही कान अछि ना नाही गोड़ अछि ना नाही ये सब अछि कि नाही हमें जानिबा केमिति पचारि आसे का को पचारिबु सार माने पछन ले होता गति पळी चुप सार मते पळी से मते अपमान दे संत तुलसीदास कोन कइले ये बिनु पद चलाई सुनाई बिनु गाना बिनु पद चलई सुनई बिनु काना नहीं तबे बिनु पद चलई जहांकर पाद नाही जे चाली पारंती हां से आगे बुझाई के किए तार पाद ले से चले नवीन पटनायक तंगर पाद नाही जाउती लोग हेलीकॉप्टर के बोले तार जे पाद अछि उड़ा आगे कहि जाउ मूर्ख कोठी छई जे मुने ना कमिति बिनु पद चलई सुनई बिनु काना कान नाही किंतु से सब किछि आज्ञा सुनी पारंती भक्त जता दूर रे डाकुला कहे की भगवान को शुभे नी लखे जाना रे गाजा लक्ष्य योजन रे गज डाकिला गज डाक शुणिलेनी प्रभु शुणी चती ना नहीं जदि प्रभुंकर कान अच्छी आमे देखुछे कान नाही किंतु प्रभु लक्ष्य योजन रु थाई गज जते बेले डाकिला प्रभु ता डाक को शुणिले तबे सुनई बिनु काना
कर बिनु करम करई विधि नाना हाथ नहीं सब काम करी पारुछंती आज्ञा दुखी दरिद्र आपण माने बंधु महांती कथा कहंतु बंधु महांती खाइबा को पाउनी भोकरे आउटु पाउटु होउछि भोकरे आउटु पाउटु हे सेदिन श्रीमंदिर द्वार देश रे सोई जाइछि राति अध होई जाइछि दक्षिण द्वार निकट रे सोई जाइछि बंधु महांती राति पाहिबा पई हुए तो अनेक समय बाकी अछि रात्रि अर्थ निसार्थ समय रे हेला कोन भगवान जगतर नाथ जगन्नाथ सही पारिले दिए ना भक्तर डाक सही पारिले भक्तर डाक सुना थाली रे अन्न आनी डाकी देले कहले बंधु ये बंधु हे देखो मु तुम पाई खाद्य आनी रे नियो इतको खाई दियो भगवान को हाथ नहीं आले केमिति हाथ नहीं आमे देखुछे किंतु भगवान भाग्य सुना थाली रे देले केमिति देले हाथ आसला माणिका गौरुणी ठारू दही पान कले प्रभु जदि प्रभुंकर हाथ नथिला ताहले प्रभु मुद्रिका अंगुष्ठी रूपे माणिका को माणिका गौरुणी ठारू दही खाइले हाथरू मुदी खोली दे देले राजा पुरुषोत्तम देव जते बेले आसिले देखिले ये आउ कहारी मुद्रिका नुह प्रभुंकर हस्तर रत्न मुद्रिका जगन्नाथंकर हाथ नहीं किंतु जगन्नाथ रत्न मुद्रिका पिंधंती नहीं तबे ताहले सेते एथिरु जणा पडुछि सेते बेले बोधुए जगन्नाथ पूर्णांग थिले कथाटा से नहीं कि पुरुषोत्तम देवंक बेले जेते बेले गजपति पुरुषोत्तम देव थिले ये होछि ख्रीष्टपूर्व 1200 शताब्दीर कथा कांची अभियान समय कथा ख्रीष्टपूर्व 1200 शताब्दी ये 1200 शताब्दी रे बोध हुए जगन्नाथ पूर्णांग थिले तांकर हाथ थिला रत्न मुदी न हले पिंधिले केमिति सेई तो कथा आज्ञा आमे विचार करिबा ना नहीं आकु सत बोली चिंता करिबा कि नहीं किंतु नहीं आज्ञा वास्तव कथा कोन जगन्नाथंकर हाथ पाद किछि नहीं नहीं बिनु बानी बकता बड़ जोगी तेबे बिनु बानी बकता नयन बिनु देखा ग्रहई घ्राण बिनु बारिय शेषा संत तुलसी कहले नयन बिनु देखा आखि नहीं संत तुलसीदास हाड़ीदास कहले हाड़ीदास कहले चौका आखि बोली कहूछि जगत कालियार आखि नहीं तो चौका आखि बोली जगत कहूछि सिना हेले कालियार आखि नहीं ताको प्रमाण दैछंती प्रमाण देले रामचरित मानस रे तुलसीदास कहले वास्तव रे प्रभुंकर आखि नहीं जदि आखि नहीं आमे चौका आखि देखुछती केमिति सेई तो कथा सबु ठाकुरन को आपण देखंतु सब ठाकुरन को देखंतु सबु ठाकुरन को कारीगर जते बेले तयारी करे काठर मूर्ति हो माटीर मूर्ति हो पत्थरर मूर्ति हो सिंहण मुगुर रे सेते बेले से आखि तयारी करि थाए किंतु जगन्नाथंकर मूर्ति जते बेले तयारी हेला निहण मुगुर रे सेते बेले आज्ञा जगन्नाथंकर आखि तयारी हेछि बापा माने सेते बेले जगन्नाथंकर आखि तयारी हेछि आखि तयारी हेला केते बेले
ଯେତେବେଳେ ରଙ୍ଗ ମିସ୍ତ୍ରୀ ଆସିକିରି ରଙ୍ଗ ମାଇଲା ତୁଳିରେ ରଙ୍ଗ ବୁଲେଇ ଦେଇକିରି ଆଖି ତିଆରି କରାହେଇଛି ବାସ୍ ବାସ୍ କିନ୍ତୁ ମୂର୍ତ୍ତି ଯେତେବେଳେ ତିଆରି ହେଇଥିଲା ଆଖି ଥିଲା ହଁ ହଁ ଯଦି ସେ ରଙ୍ଗକୁ ଆମେ ବାଲି କାଗଜ ମାରିକିରି ଲିଭେଇ ଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଆଉ ଆଖି ମିଳିବ ନା ନା ଅନ୍ଧ ତାହେଲେ ବାସ୍ତବରେ ଜଗନ୍ନାଥ କେମିତିକା ଜଗନ୍ନାଥ ବାସ୍ତବରେ କେମିତିକା ତୁଳା ଭିଣା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କହିଲେ ଜଗନ୍ନାଥ ବାସ୍ତବରେ କେମିତିକା କହିଲେ ଆସୁ ଆସୁ ଶୂନ୍ୟ ପୁରୁଷ ଜଗନ୍ନାଥ ହଉଛନ୍ତି ଶୂନ୍ୟ ପୁରୁଷ ଶୂନ୍ୟ ଦେହୀ ଯାହାଙ୍କର ଶରୀର ଶୂନ୍ୟ ଯୋଉଠି ଦେଖିବେ ଶୂନ ଆଖି ଦେଖିବେ ଶୂନ ହାତର ଅଗ୍ରଭାଗ ଦେଖିବେ ଶୂନ ପେଟ ଦେଖିବେ ଶୂନ ଚକା ବଇଠି ଦେଖିବେ ଶୂନ ଯାହା ଦେଖିବେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଶୂନ ସେଇଥିପାଇଁ ଆମର ରାମଦାସ ଚାରଣ ରାମଦାସ ପ୍ରବଚନ ଦେଲା ବେଳେ କହନ୍ତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଯଦି ପାଇବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଥାଏ reduce to yourself to zero ନିଜକୁ ମଧ୍ୟ ଶୂନ କରିଦିଅ ନିଜକୁ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶୂନ ନ କରିଛ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ ପାଇବ ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି ଚାରି ଯୁଗ କଥା ବର୍ଣ୍ଣନା କରୁଛନ୍ତି ଆମ ହୋତା ବାବୁ ସାନ ଭାଇ ହୋତା ବାବୁ ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି ସବୁବେଳେ ପାଇଁ ଚାରି ଯୁଗ କଥା କହୁଛନ୍ତି ଟିକିଏ ପୂର୍ବରୁ ଶୁଣୁଥିଲି ଇଏ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଜଣକ ପାଖରେ ମାୟା ଥିଲା ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଜଣକ ପାଖରେ ମାୟା ଥିଲା ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଜଣକ ପାଖରେ ମାୟା ଥିଲା ଆଉ ଇଏ କଳି ଯୁଗରେ ମାୟା ଅଛି ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କ ପାଖରେ କହିଲେ এই কথাটাକୁ ହୋତା ବାବୁ କହିକି ଯାଇଛ ତାହେଲେ ମା ମାନେ ସମସ୍ତେ ମାୟାବିନୀ ମା ତମେ ମାନେ ସମସ୍ତେ ମାୟାବିନୀ ହୋତା ବାବୁ କହିଦେଇକିରି ଗଲେନି କଳି ଯୁଗରେ ସ୍ତ୍ରୀ ପାଖରେ ମାୟା ଅଛି ସ୍ତ୍ରୀ ହଉଛି ମାୟାବିନୀ ତାହେଲେ ମା ଶବ୍ଦର ଅର୍ଥଟା କଣ ମାୟାବିନୀ ବଦଳିଗଲା ହୋତା ବାବୁ କଥାଟା କହିବା ପୂର୍ବରୁ ଟିକେ ଭାବି ଚିନ୍ତିକିରି କୁହ ତମେ ନାରୀ ଜାତିକୁ ମାୟାବିନୀ ବୋଲି କହି ଦେଇକିରି ଚାଲି ଯାଉଛ କେମିତି ଏଇ ତମ ପାଲା ଏଇଥିରେ ତମ ପାଲାରେ ଲୋକ ବହୁତ ହଉଛନ୍ତି ଆମ ବେଳକୁ ଆସିଲା ବେଳକୁ ଚେୟାର ଗୁଡାକ ସବୁ ଖାଲି ପଡିଛି ନାଇଁ ମିଛ ସତ କହିକିରି ତମେ ପଇସା ନେଇକିରି ଚାଲି ଯାଉଛ ଠିକ କଥାଟା କୁହ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମୟ ଦୈତ୍ୟ ନଥିଲା ମୟ ଦୈତ୍ୟ କିଏ ମୟ ଦୈତ୍ୟ ହଉଛି ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ମାୟାବତୀର ବାପା ମାୟାବତୀର ବାପା ହଉଛନ୍ତି ମୟ ଦୈତ୍ୟ ଯୋଉ ମୟ ଦୈତ୍ୟଙ୍କର ଝିଅ ମାୟାବତୀ ଦିନେ ଉଦ୍ୟାନରେ ମୟ ଦୈତ୍ୟ ଭ୍ରମଣ କରୁ କରୁ ଗୋଟାଏ ବେଙ୍ଗ ଚିତ୍ର ଆଙ୍କି ଦେଇଥିଲେ ମାତ୍ର ତାଙ୍କର କନ୍ୟା ମାୟାବତୀ ଇଏ ଭ୍ରମଣରେ ବୁଲୁ ବୁଲୁ ବେଙ୍ଗକୁ ଦେଖିଲା ये मायावती बेंगटाकू लिभेई देला आज्ञा बेंग चित्रटाकू लिभेई देला मय दैत्य आसिले देखिले कहले अरे मु तैयारी करथिबा बेंग चित्रटाकू लिभेइला किए जिया लिभाइची मु अभिशाप दउची सिए बेंग होई जाऊ हे मां निजर झियो मायावती शेष बेंग पालटी गला बेंग पालटी ढी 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 जाई अरण्य मध्यरे मंदर उदर दी जन ऋषिंकर आश्रम रे रहिला मंदर उदर दी जन ऋषि तपस्या करने को जानती रखी गोटाए गाई ये गाई की दोहन करती जो क्षीर मिले ताकू पान करती मात्र गोटाए भी धारा
ବସୁଧା ମାତାକୁ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। ନା ଦି ଜଣ ଋଷି ପିଇ ଦିଅନ୍ତି ଆଉ। ଦି ଜଣ ଯାକ ଋଷି ଗୋ ଦହନ କରନ୍ତି, ତାକୁ ପାନ କରନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଏ କଥାକୁ ବାସୁକି ଜାଣିଲେ, ବସୁମାତା ଜାଣିଲେ, କହିଲେ ଆରେ ଏ ଋଷି ଦି ଜଣ ଏତେ କୃତଘ୍ନ, ଯୋଉ ବସୁମାତା ଠାରୁ ଘାସ ଖାଉଛି ଗାଈ, ଯୋଉ ବସୁମାତା ଉପରେ ପାଦ ଦେଇ ଚାଲୁଛି ଗାଈ ଚାଲୁଛି, ଆଉ ମନ୍ଦର ଉଦର ଋଷି ଚାଲୁଛନ୍ତି, ଘର କରିଛନ୍ତି, ସବୁ କରିଛନ୍ତି, ସେଇ ବସୁମାତାକୁ ଗୋଟାଏ ବି ଧାର ଦଉନାହାନ୍ତି। ଏତେ କୃତଘ୍ନ। ତକ୍ଷକ ଆସିଲା, ସେ କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡରେ ବିଷ ଢାଳି ଦେଲା। କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡରେ ବିଷ ଢାଳି ଦେଇଛି ତକ୍ଷକ। ଯେତେବେଳେ କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡରେ ବିଷ ଢାଳି ଦେଲା, ଇଏ ବିଷକୁ କାଳେ ପାନ କଲେ ମନ୍ଦର ଉଦର ଦି ଜଣ ଋଷି ମରିଯିବେ। ଏ କଥାଟାକୁ ଦେଖିଲା ବେଙ୍ଗାବତୀ, ଇଏ ବେଙ୍ଗଟା ଦେଖିଲା। ଯେତେବେଳେ ବେଙ୍ଗ ଦେଖିଲା ଏ ଘଟଣାକୁ, ଚିନ୍ତା କଲା, କହିଲା ଆରେ ମୋରି ଆଖି ଆଗରେ ଦି ଜଣ ଋଷି ମରିଯିବେ, ନା ମୁଁ କେବେ ସହି ପାରିବିନି। ପର ଦୁଃଖ ଦେଖି ଦୁଃଖକୁ ଦେଖି ଯାହା ଆଖିରୁ ଲୋତକ ନ ଝରିଛି, ଏ ମା ଦୁନିଆରେ ବାସ୍ତବରେ ତାକୁ ମନୁଷ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଏ ନା। ପର ଆଖିରୁ ଲୋତକ ଝରିଲେ, ଯାହା ଆଖିରୁ ଲୋତକ ଝରେ ସେ ହେଉଛି ବାସ୍ତବ ମଣିଷ। ଏ ସଂସାରରେ ପର ପାଇଁ ଯିଏ ଜୀବନ ଦେଇଛି, ଏ ସଂସାରରେ ସେ ବଡ଼ ହେଇଯାଇଛି। ପର ପାଇଁ ଯିଏ ଜୀବନ ଦେଇଛି, ଇଏ ସଂସାରରେ ସିଏ ବଡ଼ ହେଇଯାଇଛି। ତେଣୁ ଚିନ୍ତା କଲା ବେଙ୍ଗଟା, ପଛେ ମୋ ଜୀବନଟା ଆଜି ଚାଲି ଯାଉ, କିନ୍ତୁ ଏ ଋଷି ଦି ଜଣକୁ ମୁଁ ଆଜି ବଞ୍ଚେଇବି। ତେଣୁ ବେଙ୍ଗ କିଛି ଚିନ୍ତା ନ କରି ସିଧା କ୍ଷୀର ଭାଣ୍ଡକୁ ଡେଇ ପଡ଼ିଛି। ଋଷି ଦି ଜଣ ଯେତେବେଳେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି, ଦେଖିଦେଲେ, କହିଲେ ଆରେ ହେ, ଇଏ କ୍ଷୀରରେ କ'ଣ ଗୋଟାଏ ବେଙ୍ଗ ପଡ଼ିଛି। କ୍ଷୀର ଇଏ କ୍ଷୀରଟା ତ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। ଯିଏ ଇଏ ପଡ଼ିଛି, ଯୋଉ ବେଙ୍ଗଟା ପଡ଼ିଛି, ଯଦି ଆମ ମଙ୍ଗଳ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ପଡ଼ିଥାଏ ତାହେଲେ ଗୋଟାଏ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ହେଇଯିବ। ଆଉ ଯଦି ଆମଙ୍କର ଅମଙ୍ଗଳକୁ ଚିନ୍ତା କରିଥିବ, ତାହେଲେ ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଭସ୍ମ ହୋଇଯିବ। ଏ କଥାକୁ କହି ଋଷି ଯେତେବେଳେ ଅଭିଶାପ ଦେଇଛନ୍ତି, ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ମାଲୋ ଏ ବେଙ୍ଗଟା ତାର ପୂର୍ବ ଅବସ୍ଥାକୁ ଫେରିଗଲା। ପୂର୍ବ ଅବସ୍ଥା ଥିଲା ମାୟାବତୀ, ସୁନ୍ଦରୀ ଷୋଡ଼ଶୀ ରୂପସୀ କନ୍ୟା। ସେଇଭଳି ଗୋଟାଏ ସୁନ୍ଦରୀ ଷୋଡ଼ଶୀ ରୂପସୀ ଝିଅ ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟିଏ ହେଇଯାଇଛି, ଋଷି ଦି ଜଣ ଦେଖିଲେ, କହିଲେ ଆରେ ଇଏ ତାହେଲେ ଆମ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ପଡ଼ିଥିଲା, ତେଣୁ ତାକୁ ରଖିଲେ ପାଖରେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ତା ନାଁ ହେଲା ମନ୍ଦୋଦରୀ। ସେ କଥା ଛାଡ଼ନ୍ତୁ। ତେବେ ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି ଖାଲି 4 ଯୁଗ ମିଛ କଥା କହିଲେ ଚଳିବନି। ବାସ୍ତବ ସତ କଥା କୁହ, ତାହେଲେ ଜାଣିବ ଠିକ ପାଲା ହଉଛି ନାଇଁ। ତେବେ କଥାଟା ଜଗନ୍ନାଥ ହଉଛନ୍ତି ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ। ଜଗନ୍ନାଥ ମାତ୍ର ଏକ ଶକ୍ତି। ଜଗନ୍ନାଥ অলমোস্ট পাওয়ার সর্বশ্রেষ্ঠ শক্তি তাঙ্ক ঠারু আউ শক্তি কাহার কিছু নাই ভাইয়া বাবা সেইপাই বাইয়া গীতরে কহিছন্তি একা জগন্নাথ মূরতি চারি যুগে অক্ষয়
ଜଗନ୍ନାଥ ମୂର୍ତ୍ତି ଚାରି ଯୁଗେ ଅକ୍ଷୟ ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି ଚାରି ଯୁଗରେ ଜଣେ ଚାରି ଯୁଗରେ ଜଣେ ଠାକୁର ଜଣେ ଜଣେ ସତ୍ୟ ତ୍ରେତା ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଓ ଦ୍ୱାପର ପୁଣି କଳି ଯୁଗରେ ଜଣେ ମାତ୍ର ରୂପ ହୋଇଛି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବାଇଆ ଗୀତା ବାଇଆ ବାବା ନାଇଁ ତେଣୁ ଖାଲି ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି କହିଲେ ଚଳିବନି ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଦ୍ୱାପର କଳି ମା ଚାରି ଯୁଗରେ କେବଳ ଜଣେ ହେଉଛନ୍ତି ଠାକୁର ସେ କିଏ ନା ସେ ହେଉଛନ୍ତି ଜଗନ୍ନାଥ ମାତ୍ର ଆଜି ଏ କଳି ଯୁଗରେ ଆମେ ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ଖଣ୍ଡିଆ ହେଇ ବସିଛନ୍ତି ନାଇଁ ଗଦାଧର ଦାସ କହିଲେ ଅନନ୍ତ ଅଙ୍କ ବିହାରୀ କଳିରେ ତ ଅନନ୍ତ ଅଙ୍କ ବିହାରୀ କଳିରେ ତ ସରି ସତ୍ୟ ତ୍ରେତା ଆଉ ଦ୍ୱାପର ଏ ତିନି ଯୁଗରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ରୂପ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଥିଲା ମାତ୍ର ଏ କଳି ଯୁଗରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ରୂପ ହେଇଯାଇଛି ଅଧା କେଦାର ଇଏ ଆତୁଳି ପଦେ ଭଜନ ଗାଇଲୁ ଆଜ୍ଞା ହଁ ଭଲ ଭଜନଟେ ଗାଇବ ପଦେ ଭଜନ ଗା ଆଜ୍ଞା ଟିକେ ଚା ପଠେଇବେ